जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 7, जेकर नाम हवय त्रिभुजों की रचना, अंग्रेजी म ओला बोलथन कंस्ट्रक्शन ऑफ ट्रेंगल्स, ठीक है। अउ यदि आप मन हा त्रिभुज के जो गुण होथे या ओकर जो परिभाषा होथे, ओ सब के बारे में यदि अउ पढ़ना चाहत हव, तो याद करो, आप मन ला मैं अध्याय 3 में पढ़ाए हव, कक्षा 7वीं में ही, त्रिभुज के गुण। तो आप मन देख सकत हव कि ये जो कक्षा 7वीं के आप मन के सामने पुस्तक हे, तो येमा जो अध्याय 3 हवय, येमा मैं आप मन ला पढ़ाए हव त्रिभुज मन के गुण के बारे म, त्रिभुज के परिभाषा भी ये अध्याय म आप ला जाने ल मिल सकत हे। या फिर अउ आप मन चाहव तो जो कक्षा 6वीं ला पूरा पढ़ाए हव, तो कक्षा 6वीं म ये एक अध्याय रहिस संगवारी हो, अध्याय 9, जेकर नाम है त्रिभुज एवं चतुर्भुज। तो एमा भी आप मन ला त्रिभुज के बारे म अच्छा से जाने बर मिलही। तो आप मन चाहव तो वीडियो मन ला जाके देख सकत हव, प्लेलिस्ट म उपलब्ध हवय, ठीक है, यूट्यूब चैनल के। तो हमन ला पढ़ना है कि त्रिभुज के रचना कइसे करे जाथन, एला समझना है, ठीक है। तो त्रिभुज के रचना कइसे कर सकत हन, तो देखव, त्रिभुज के एक साधारण तरीका से रचना करे ल सिखाहूँ आप मन ला, जेन ला रचना क्रमांक 2 बोले जाथे, जो आपके सामने ए मेर लिखा है, देख सकत हव, रचना क्रमांक 2। त एमा आप मन ला ये वाला जो त्रिभुज हवय, ये वाला जो त्रिभुज है, आप मन देख सकत हव, एकर रचना करे ला सिखाहूँ, ठीक है। तो आओ, एकर हमन शुरू करथन। तो एकर दू प्रकार से रचना करे जा सकत हे, ठीक है। अउ कौन से करना बेहतर होथे अउ कौन से ह नहीं, ओला भी आप मन समझ पाहू, ठीक है। तो जैसे मैं आप मन ला बोल देंव कि एक त्रिभुज के आप मन रचना करव, ठीक है, जेकर एक भुजा के मान हवय AB, ओकर लंबाई हवय 3 सेंटीमीटर, है ना, अउ एक भुजा है BC, जेकर लंबाई हवय 5 सेंटीमीटर, अउ एक भुजा हवय AC, जेकर लंबाई हवय 4 सेंटीमीटर, ठीक है। अउ तो आप मन का करहू, एकर रचना करहू। तो एकर रचना कइसे करना है, तो रचना करे बर आप मन सबसे पहली यदि अपन जो तरीका हवय, वो तरीका से यदि रचना करहू, तो आप मन पहली स्केल उठाहू, ठीक है। स्केल के प्रयोग करना है। तो जैसे बोलत हे कि एक भुजा रही AB, जेन 3 सेंटीमीटर रही, BC 4 centimetre अउ BC ह 5 सेंटीमीटर अउ AC ह 4 सेंटीमीटर। तो पहली हमन ये BC के ना लंबाई ला खींच लेथन, ठीक है। तो 5 सेंटीमीटर बोले हे, तो आपके सामने मैं 5 सेंटीमीटर खींच देथंव। ये, ठीक है, 5 सेंटीमीटर खींच देन रेखा, एकर नाम रख देथन B, एकर नाम रख दो C। अब एला लिख दो, कतका है, 5 सेंटीमीटर, ठीक। हाँ, अब का चाहिए हमन ला, AC चाहिए। तो C से A के दूरी 4 सेंटीमीटर है, तो 4 सेंटीमीटर के एती बर एक ठो रेखा खींच देथन, कुछ ये प्रकार से, ठीक है। अउ ए मेर आप मन लिख सकत हव एला अइसे कि ये जो बिंदु हरे, ये A हरे, अउ ये ह कतका है, एकर दूरी ह 4 सेंटीमीटर हवय, ठीक। अब ये AB ला भी तो हमन ला मिलाए बर परही, तो चलो ये AB के ला भी मिला दो, ठीक। तो AB के भी दूरी हमन ला कतका लेना रहिस हे, 3 सेंटीमीटर, लेकिन एमा जब बनाहूँ तो आप मन ला कतका मिल गे, 5.3 मिले हे, ठीक है। तो AB के दूरी कतका मिल गे, 5.3 सेंटीमीटर मिल गे। अउ लेकिन आप मन देखव कि आप मन ला मैं बोले रहे हूँ, AB आप मन ला 3 सेंटीमीटर के बनाना है, तो ये मेर का हो गे, ये वाला भुजा ह गलत हो गे, ठीक है। तो संगवारी हो, का अइसे तरीका अपनाए जाए कि ये जो त्रिभुज के जो तीनों भुजा के लंबाई दे हवय, वो बराबर आवय। ठीक है, आप मन बना के देख सकत हो, बिल्कुल हो सकत है आपसे 5.3 ना आके अउ कुछु आ जाए। ठीक है, 4.3 आ सकत है या कुछ भी आ सकत है, लेकिन एक्के बार म 3 आना बहुत ही कम चांस हवय। ठीक है, एकदम बहुत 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 कम कि आप मन ये चित्र ला बनाहू अउ ये AB के लंबाई आपसे एके दरी म 3 सेंटीमीटर आ जही, है ना। तो ये तरीका से बनाहा तो त्रिभुज के दू भुजा के लंबाई तो सही रही, कोई भी दो भुजा के लंबाई आप मन सही सही बना लहा, लेकिन तीसरा भुजा के लंबाई के बहुत कम चांस हवय कि वो ह सही प्राप्त होई। ठीक है, तो ये एक तरीका होई जेकर से त्रिभुज बनथे अउ सही भी बनथे, लेकिन एमा बहुत ज़्यादा गलती होए के संभावना हवय। एकर सेती ये वाला जो तरीका हवय, एला आप मन ला नइ अपनाना है। ठीक है, त्रिभुज बनाए बर। त कौन से तरीका से त्रिभुज ला बनाना है, तो चलो बनाथन। तो जैसे एमा करेन, BC के 5 सेंटीमीटर खींचना है, तो इहू मेर एक ठो ले लेथन रेखा, ठीक है, जेकर 5 सेंटीमीटर रहे। तो ये देखो, 5 सेंटीमीटर खींच देव ना। हाँ, अब जैसे कि ये वाला बिंदु ला आप मन B मानेव, ये वाला बिंदु C मानेव, और ये जो दूरी रहिस हे, ये 5 सेंटीमीटर रहिस हे। ठीक है, प्रश्न के अनुसार, है ना। अब आप मन ला का करना है, अब जैसे A से C 4 centimetre है, तो 4 सेंटीमीटर AC के दूरी है, तो ओकर बर आप मन ला प्राकार के प्रयोग करना है। ठीक है, प्राकार के प्रयोग कैसे करहू, तो येला 0 से लेके 4 तक फैलाना है आप मन ला प्राकार ला। ये प्रकार से, ठीक है। ओकर बाद का करना है, 4 सेंटीमीटर आप मन नाप लहा इसे बिल्कुल, ठीक है। 4 सेंटीमीटर नापे के बाद येला आप मन का करहू, इसे ये नोक ला C म रखा अउ एक चाप आप मन इसे ऊपर की ओर काट लहा, ठीक है। ओकर बाद अब B से A बर काटना है, तो B से A के दूरी कतका है, AB भुजा के 3 सेंटीमीटर है, ठीक है। तो ओकर बर 3 सेंटीमीटर फैलाओ, ये 3 सेंटीमीटर फैलीच। अब ये ला B म रखो, ओकर बाद एक ठो आप मन इसे चाप काट लो, ठीक है। चाप कटिस तो आप मन ला ए मेर एक ठो बिंदु मिले है, देखो ये, तो इही बिंदु के नाम का हवय, A, ठीक है। अब का करो, ये B ला A से मिला दो, ये प्रकार से, अउ C ला भी आप मन ला A से मिलाना है, ये प्रकार से, ठीक है। तो आप मन नाप के देख सकत हो कि देखो ये दे C के कतका हवय दूरी, बिल्कुल 4 सेंटीमीटर है। तो ये मेर लिख देथन 4 सेंटीमीटर। अउ A से B के दूरी भी देखना है आप मन ला, तो आप मन देखो कि बिल्कुल हाँ 3 सेंटीमीटर हवय ये दे, ये दे बिल्कुल नाप सकत हो, 3 सेंटीमीटर हवय ना, तब ये मेर आप मन लिखा 3 सेंटीमीटर, ठीक है। तो ये तरीका से आपके जो चित्र है संगवारी हो बिल्कुल सही बनही। और ये तरीका से बहुत ज़्यादा गलत होए के संभावना है, बहुते ज़्यादा। दो भुजा ला तो आप मन स्केल के नाप से बना लूहू, लेकिन तीसरा भुजा के जो लंबाई हवय वो मा फर्क आ जाथे, ठीक है। एकर कारण से आप मन ला ये जो तरीका बताए हों कि चाप काट काट के बनाना है, वही तरीका के उपयोग करना है, ठीक। तो ये तरीका के माध्यम से मैं जो आप मन ला बोले हूँ कि ये वाला त्रिभुज के हमन निर्माण करबो, तो ये वाला त्रिभुज के निर्माण होगे। अउ आपके सामने रचना के पद लिखा है कि पहली 5 सेंटीमीटर के हे खींचेन, ओकर बाद चाप मन ला कैसे काटेन, ओकर बाद चित्र कैसे बनी। तो ये सब ला आप ला देख के लिख लेना है पुस्तक ले। तो संगवारी हो, ये तरीका से एक साधारण से त्रिभुज के मैं आप मन ला रचना करे बर सिखाएंव कि कइसे हमन जब त्रिभुज के निर्माण करथन, त जो जो भुजा के लंबाई दे हवय, ओतके ओतके हमन ला प्राप्त होथे हमर रचना म, ठीक। तो उपयोग करहू आप मन काकर, ये जो पेंसिल हे, एकर उपयोग करहू, ताकि जब भी आपसे गलत हो जाए या कोई मेरा, है ना, तो ओला आप मन रबर के सहायता से मिटा सकव। आप मन ला दिखय अच्छा से कि मैं ह पेन के उपयोग करथव, तो आप मन एला मत करहू। तो ठीक है संगवारी हो, उम्मीद करथव आप ला जो समझाए के प्रयास करे हव, आपके समझ में आए हे। यदि आए हे तो कोशिश करहू आप मन ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुंचा पाओ, ताकि ओकर आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी ओ ह शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो म, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।